ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أرسله بالحق بشيرا ونذيرا من يطع الله ورسوله فقد رشد واهتدى ومن يعص الله ورسوله فقد ضل وغوى اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد فأعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم اتبعوا ما أنزل إليكم من ربكم ولا تتبعوا من دونه أولياء قليلا ما تذكرون رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي हर किस्म की तारीफ हम्द व सना अल्लाह वहदहु ला शरीक जी ज़ात खे जुगाए जेको हिन पूरी कायनात जो अकेलो खालिक ऐं मालिक आहे बेहिसाब दुरूद सय्यदुल मुरसलीन रहमत लिल आलमीन साकी कौसर अहमद मुजतबा मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात गिरामी ते हुजनि जिनके अल्लाह ताला हिन पूरी कायनात जे लाइ रहमत बनाए मबूस फरमाए मुख्तसर हम्द व सलात खां बाद
मुअज़्ज़ज़ सामीन इकराम, कुछ अहिड़ियूं शयूं आहिनि जिन जो अख्तियार अल्लाह तबारक व तआला अवां खे ॾिनो आहे। मसलन अल्लाह ताला मूंखे तव्हां खे अखियूं ॾिनियूं आहिनि, मर्ज़ी पवे त का शइ ॾिसां, मर्ज़ी पए त न ॾिसां, के ज़बरदस्ती ताईं कोन भाई ॾिस। अल्लाह ताला पेर ॾिना आहिनि, दिलि चवंदी त केॾा पेर भरे वेंदे त न चवंदी त ठहियो। अल्लाह कन ॾिना आहिनि ॿुधण जे लाइ, दिलि चाहींदी त ॿुधंदे त नथी चाहे त कोन ॿुधंदे, को मसलो कोन्हे। अहिड़ियूं कई मिसालूं, पर दीन में रब करीम कंहिंखे बि मुख्तियार कुल कोन छॾियो। शरीयत में ऐं शरीयत जे ठाहिण में हुन कंहिंखे बि अख्तियार कोन ॾिनो। ॾिसो, जॾहिं ख़ालिक़ काइनात आदम अलैहिस्सलाम खे ज़मीन ते रवानो पियो करे, नसीहत कई, क़ुल अहबितू मिनहा जमीअन फइम्मा यातियन्नकुम मिन्नी हुदन फमन तबिअ हुदाय फला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। हलिया वञो ज़मीन में, सभु जा सभु। आदम अलैहिस्सलाम हुयो, हवा अलैहिस्सलाम हुई, शैतान बि मथे हुनखे अल्लाह हेठि मोकिले छॾियो, तुंहिंजी ज़रूरत कान्हे। अल्लाह फरमाए, आदम ॻाल्हि आहे त तोखे तुंहिंजे तरफ़ मुंहिंजा अहकामात ईंदा, पोइ जंहिं बि शख़्स मुंहिंजे हुकुमनि जी पैरवी कई, उन ते कंहिं बि क़िस्म जो ख़ौफ़ ऐं ग़म न हो। माना अल्लाह फरमायो त मुंहिंजे तरफ़ां तव्हां ॾे अहकाम ईंदा। हाणे जंहिं शख़्स मुंहिंजे हुकुमनि जी पैरवी कई, हुकुमनि जी ताबेदारी कई, उन ते कंहिं बि क़िस्म जो ख़ौफ़ न आहे। हा, जंहिं नाफ़रमानी कई, हुकुम खे न मञाई, उन लाइ दर्दनाक अज़ाब आहे। आदम थी वठे, इन कायनात में मुख्तलिफ दौर में पंहिंजा पंहिंजा अंबिया मोकिलिया, ऐं उहे अंबिया जेके आहिनि उन्हनि जे मथां अल्लाह तबारक व तआला पंहिंजा अहकामात नाज़िल कया। आदम अलैहिस्सलाम खां वठी जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताईं अंबिया ईंदा रहिया ऐं हुकुम ॾिनई असांखे, इत्तबिऊ मा उन्ज़िला इलैकुम मिन रब्बिकुम वला तत्तबिऊ मिन दूनी औलिया क़लीलन मा तज़क्करून। ताबेदारी उन शइ जी कयो जेका तव्हां जे लाइ तव्हांजे रब नाज़िल कयो आहे। वला तत्तबिऊ मिन दूनी औलिया, उन खां सवाइ पंहिंजनि दोस्तनि जी पैरवी न कजो। क़लीलन मा तज़क्करून, जी तव्हां मां
थोड़ा माण्हू नसीहत हासिल था कनि। छा फरमाई? आदम अलैहिस्सलाम के फरमाई त मुंहिंजा आकामात तव्हां ॾे ईंदा, अवे आकामात अल्लाह ताला पंहिंजनि अंबियान ते मोकिलिया ऐं असांजे लाइ जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे आखिरी नबी बनाए करे मोकिली। ऐं वो नबी वमा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयु युहा, मुंहिंजो पैगंबर बि पंहिंजे मन इरादे सां कोन थो ॻाल्हाए, उहो ई कुझु चवे थो जेको असीं न ॾे वही था कयूं, असीं जेको हुनखे हुकुम था ॾियूं, असांजे तरफ़ां आकाम हुन ते नाज़िल था थियनि, उहे तव्हांखे पढ़ी ॿुधाइनि था। कई दफ़ा तव्हां ॾिसंदो केतिरा तव्हांखे मिसाल मिलंदा त शरीयत साज़ी में या शरीयत जे अंदरि को बि मसलो अल्लाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं बि बयान फरमायो वही जे ज़रिए। बाज़ औक़ात माण्हू सवाल कंदा हुआ, अल्लाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वही जो इंतज़ार कंदा हुआ। हिकिड़ी औरत अल्लाह रसूल वटि आई, अर्ज़ कयईं अल्लाह जा रसूल मुझे मुड़स अॼु मुंहिंजे लाइ सख़्त लफ़्ज़ इस्तेमाल कया आहिनि। मुझी जवानी हुन वटि ख़त्म थी वई, हाण पीरी में तो मूंखे चवे त तुंहिंजी पुठ मुंहिंजी मां वांगुरु आहे, माना उन ज़माने में इनखे तलाक शुमार कंदा हुआ। हाणे मूंखे ॿुधायो त आउं कहिड़े पासे वञा, कंहिंजे दर ते वञा, केरु मूंखे हिन उमिरि में क़बूल कंदो, मुंहिंजे मसइले जो हल ॿुधायो। पर तुंहिंजो हल त नज़र कोन थो अचे। चेती जेसीं ताईं मसइले जो हल न आहे उतां उथंदीअसीं कान, बैठी आहे तकरार पई करे। अम्मा आयशा रज़ियल्लाहु अन्हा फरमाए थी आउं पंहिंजे कम में घर में लॻी पईसि, मूंखे इहा ख़बर न आहे लोही त ही कहिड़ी शइ जी तकरार पई करे, छा थी चाहे। आख़िरकार रब करीम क़ुर जो आयतूं नाज़िल फरमायो, लक़द समिअल्लाहु क़ौल अल्लती तुजादिलुक फी ज़ौजिहा व तश्तकी इलल्लाह। अल्लाह ॿुधो औरत जो मामलो, ए मुंहिंजा पैगंबर जेको तोसां पंहिंजे मुड़स जे बारे में शिकवा ऐं तकरार करे रही थी, शिकवा पंहिंजे रब खे करे रही हुई। अल्लाह फरमाए त मूं ॿुधो इहा औरत तव्हां सां तकरार बि करे रही हुई। अल्लाह फरमाए हुन जो हल आहे कहिड़ो? जीअं त मां उहा आहे जंहिं तव्हांखे ॼणियो आहे, हिन लफ़्ज़ ग़लति चया आहिनि, कंहिंजे चवण सां का मां कान थींदी आहे, पर हाणे जीअं त हिन लफ़्ज़ ग़लति चया आहिनि उनजे लाइ हिन ते 3 जुर्मान मां हिकिड़ो जुर्मानो आहे। को हिकिड़ो भरे करे वापसि पंहिंजी ज़ाल आहे, या त ग़ुलाम आज़ाद करे। ग़ुलाम आज़ाद करने की ताकत ना है, 60 रोजा रखे मुसलसल। जे 60 रोजन की भी ताकत ना है तो 60 मिस्कीन के खाराए। ही आखिरी मसलो थोड़ा आसान हो, 60 मिस्कीन खाराए। पर मालूम छा पियो थे तो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन बि इंतजार कयो वही जो पंहिंजे तरफां को पान मसलो कोन ॿुधायो। अज मुझा मोहतरम तहां ॾिसो केतिरा माण्हू दीन में उहे ॻाल्हियूं दाख़िल करे चुका आहिनि, उहे बिदअतूं दाख़िल करे चुका आहिनि जंहिंजो सबूत न अल्लाह जे क़ुरान में आहे न वरी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान में तव्हांखे मिलंदो। ऐं इहे माण्हू पंहिंजनि बिदअतुनि में तमामु ख़ुशि आहिनि। हू सम्झनि था त असां ॾाढो सुठो पिया कमु कयूं, हालांकि इहे बिदअतूं क़यामत जे ॾींहुं हिननि जे ॻिची में हूंदियूं। मिसाल अॼु हिन माशरे जे अंदरि हिकिड़ी बिदअत कान्हे जंहिंजो बयानु कयो वञे। मूंखे ॿुधायो त हिन माशरे में केतिरियूं बिदअतूं आहिनि। तव्हांजा महीना जेके कनि था, मुहर्रम जो महीनो इस्लाम जो पहिरियों महीनो आहे ऐं पहिरियों महीनो शुरू थिए थो ऐं शुरू थियण सां ई तव्हां ॾिसो था त छा छा दुनिया में थिए पियो। वरी मथां सफ़र जो महीनो आयो, मथां रबीउल अव्वल जो महीनो आयो, वरी शाबान जो महीनो आयो, माना रजब जो महीनो आयो।
हर महीने में माण्हू पंहिंजूं बिदातूं जारी कयूं, जंहिंजो न अल्लाह जे कलाम में को सबूत आहे न पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान में। याद रखो, मन आयत फी अमरना हादा मा लैस मफरद, अल्लाह जो रसूल फरमाए जो असांजे दीन में उहो अमल कयो, उहो हुकुम कया, उहो कम कया जंहिंजो असांखे हुकुम न असां हुकुम न आहे ॾिनो, उहा शइ रद्द आहे, उन शइ जी का बि इज़त न आहे। वो भले तव्हांजे साम्हूं केॾो न अमल सुहिणो हुजे, केॾो न अमल तव्हांखे सुठो लॻे। सुनन दारमी में रिवायत मशहूर आहे, अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु ताला अन्हु खां अबू मूसा अशरी रज़ियल्लाहु ताला बयान फरमाए थो, आउं मस्जिद में वियुसि, मूं ॾिठो त कुझु माण्हू ईअं हल्को बनाए वेठा आहिनि, यानी पंज रह मुख़्तलिफ़ हल्का आहिनि। उन हल्के जो हिकिड़ो अॻवान आहे, चए थो त 100 दफ़ा अल्हम्दुलिल्लाह चओ पथरियुनि ते, 100 दफ़ा अल्हम्दुलिल्लाह, 100 दफ़ा अल्लाहु अकबर, 100 दफ़ा सुभान अल्लाह, यानी अल्लाह जी हम्द सना तस्बीह तालील पढ़ी रहिया आहिनि। छाते? पथरियुनि ते, मस्जिद जे अंदर। अबू मूसा अशरी रज़ियल्लाहु ताला मस्जिद में आयो, माण्हू जो हाल ॾिठई, चुप थी ॿाहिरि निकितो, आयो इमाम साहब जे घर, ॾिठाई त कुझु माण्हू अॻे वेठा आहिनि, कंहिंजे लाइ? इमाम जे लाइ, त असांजो इमाम घरां निकिरंदो, इन सां गॾु हलंदासूं ऐं इन सां गॾु मस्जिद में वेंदासूं ऐं निमाज़ अदा कंदासूं। अॻे निमाज़ जो केतिरो क़दुरु हो, अॻे इमाम जो केतिरो क़दुरु हो, अॻे क़ुरान वारनि जो केतिरो क़दुरु हुयो, अॼु असांजे साम्हूं आहे। अॼु माशरे में न निमाज़ जो क़दुरु आहे, न मस्जिद जो क़दुरु आहे, न मस्जिद वारे जो क़दुरु आहे, न वरी मस्जिद में पढ़ाइण वारे जो क़दुरु आहे, न वरी इमामत करण वारे जो क़दुरु आहे। असां सभिनी खे हिकिड़ी नज़र सां ॾिसणु शुरू कयो, नतीजो इहो आहे तव्हांजे साम्हूं। थोड़ी देर खां पोइ अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु ताला अन्हु ॿाहिरि निकिता। अबू मूसा अशरी रज़ियल्लाहु ताला चयो त अॼु मूं साईं मस्जिद में हिकु अहम ॻाल्हि ॾिठी। छा ॾिठी? मूं ॾिठो त कुझु माण्हू हल्का बनाए वेठा आहिनि, उन्हनि मां हर हल्के में हिकु अॻवान आहे ऐं उहो पथरियुनि ते पढ़नि पिया। उहो चए थो 100 दफ़ा सुभान अल्लाह चओ, 100 दफ़ा अल्लाहु अकबर चओ, 100 दफ़ा अल्हम्दुलिल्लाह, यानी अल्लाह जी हम्द सना बयान पिया करे, ॻाल्हियूं कंदा पिया। थो मूंखे अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु ताला फरमायो, तव्हां उन्हनि खे कुझु बि कोन चयो, तव्हां उन्हनि खे कुझु बि कोन चयो। चइसि न, मूंखे तव्हांजो इंतज़ार हुयो। हाणे ॾिसो, हालांकि हू बि सहाबी आहे, ही बि सहाबी आहे, पर जल्दबाज़ी कोन थो करे। जीअं असां वटि सुवाल थींदो आहे, मौलवी खां जवाबु ॾियणो आहे, मुक़्तदी 15 के बिना ते मूंखां पुछण मुंहिंजे खां जादो पुछी। ऐं असां वटि माशाअल्लाह मुफ़्तियुनि जी का बि कमी न आहे। 2 अखर पढ़ण खां पोइ हर शख़्स चए थो त मूं जहिड़ो को मुफ़्ती आहे ई कोन। हाणे सहाबी रसूल आहे, अबू मूसा अशरी रज़ियल्लाहु ताला को मामूली सहाबी कोन्हे, जेके अल्लाह जो रसूल साहब यमन जो गवर्नर बि मुक़ररु कयो, जेको क़ुरान पढ़ंदो, एॾो ख़ूबसूरत आवाज़ सां पढ़ंदो हो। पाण फरमायो त अबू मूसा, अल्लाह तबारक व तआला दाऊद अलैहिस्सलाम जे सुरनि मां हिकिड़ो तोखे सुर ॾिनो आहे। बेहतरीन पढ़ण वारो माण्हू आहे, बेहतरीन कारी क़ुरान आहे, पर फौरन फतवा कोन थो ॾे। इंतज़ार थो करे त जेको असुल मस्जिद जो इमाम आहे उहो मामले खे ॾिसे, उहो मामलो डील करे, उहो ई मामलो हल करे। जो ॻाल्हियूं कंदे मस्जिद पहुची वियासीं, पाण हिकिड़े हल्के जे मथां बीठा अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु ताला छा पिया कयो? साहिब रसूल, असीं अल्लाह जी हम्द सना तस्बीह बयान कराइण कि तव्हां पंहिंजे लाइ गुनाह शुमार कयो, तव्हां पंहिंजे लाइ बुराइयूं शुमार कयो, गुनाह शुमार कयो। हैरत अल्लाह जा बाना, असांजो इरादो त नेकी करण जो आहे। असांजो इरादो अॼु बिदअत वारो छा थो चवे दादा, असांजो इरादो त नेकी जो आहे। असां इरादो कयो आहे त असांजे मरण वारे खे, असांजे मसइलनि खे हल थी वञे, असांखे नेकियूं मिलनि। हाणे ही छा था चवनि
असांजो इरादो त नेकी जो आहे जी तव्हांजो नेकी जो आहे पर केतिरा माण्हू नेकी जो इरादो कंदा पर नेकी ते पहुची कोन सघंदा मूंखे यकीन नथो अचे त तव्हां एतिरो जल्दी गुमराह थी वेंदो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा केतिरा सहाबी मौजूद आहिनि पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन कपड़नि खे इस्तेमाल कयो अञा उहे फाटा कोन्हनि अल्लाह जे रसूल जिन थांवनि खे इस्तेमाल कयो अञा असां साबित बयान भॻा कोन्हनि तव्हां एतिरो जल्दी बिदअत में अख़्तियार कंदो छा मालूम थियो त ही माण्हू बज़ाहिर नेकी जो कम तसव्वुर करे रहिया हुआ पर साहिब रसूल छा चयो तहां पंहिंजे लाइ बुराइयूं शुमार कयो छो इन करे जो ही अमल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अमल जे खिलाफ हो छो जो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां के हिन तरीक़े सां इबादत हिन तरीक़े सां तस्बीह हिन तरीक़े सां हम्दो सना कोन सिखाई आहे जहिड़ी तरह तव्हां करे रहिया आहियो मालूम छा थियो त को बि अमल नंढो हुजे चाहे वॾो हुजे उनखे भेटायो कंहिंसां अल्लाह जे कलाम सां क़ुरान मजीद सां जेकॾहिं उहो अमल हुन सां भेटिजी अचे थो सुभान अल्लाह को तव्हांखे मना कनि वरी जेकॾहिं अमल तव्हां ॾिसो त यार क़ुरान में त कोन थो मिले त पोइ ॾिसो मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान में वमा आताकुम रसूल फखुदू वमा नहाकुम अन्हु फंतहू जेको रसूल ने उनखे अख्तियार कयो जेखां रोके उन खां रुकजी वञो हाणे ॾिसो त हिन अमल खे छा अल्लाह जे रसूल अख्तियार कयो आहे छा असांखे हुकुम ॾिनो आहे जेकॾहिं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अख्तियार कयो आहे या असांखे हुकुम ॾिनो आहे या हदीस मौजूद आहे उहा हदीस फेली हुजे उहा हदीस तकरारी हुजे उहा हदीस तकरीरी हुजे माना पैगंबर जे ज़िंदगी में उहो अमल थियो हुजे ऐं पाण खामोश रहिया हुजनि तॾहिं बि उनखे असीं हदीस मञंदासूं तॾहिं जो अमल थियो आहे पर पाण खामोश रहिया जेकॾहिं इहा शइ मिले थी त फबिहा पोइ त बहितरीन आहे न त पोइ हिन ॻाल्हि खां पोइते थी वञे फ़ाइदो कोन थींदो कुल हल नुनब्बिउकुम बिल-अख़्सरीन अअमाला الذين ضل سعيهم في الحياة الدنيا وهم يحسبون أنهم يحسنون صنعا जो छा तव्हांखे ॿुधायां अमल जे हूंदे नुक़सान में केर विया الذين ضل سعيهم في الحياة الدنيا दुनिया में जेतिरी मेहनत ही कावतूं सभु जी सभु बेकार हली वई وهم يحسبون أنهم يحسنون صنعا उहे गुमान पिया कनि थी ॾाढो सुठो ऐं सुहिणो पिया कयूं इन जूं कई तफ़सीरूं आहिनि कुझु मुफ़स्सिरीन चवंदा आहिनि बिदअती इंसान पंहिंजे पर में पंहिंजे मन में पंहिंजे दिल में पंहिंजे इरादे में इहो सम्झनि पिया त असीं ॾाढो सुठो कमु पिया कयूं ऐं असांजे हिन कम जे करे असांखे सवाबु मिलंदो हालांकि अल्लाह चए थो महिनत सभु हली वई का बि महिनत जी क़बूल कान कई वई छो कान कई वई इन करे जो हिननि पंहिंजे मन ऐं इरादे सां दीन जा कम कया मन ऐं इरादे सां करण जो मक़सदु इहो आहे माज़ अल्लाह जे रसूल खां इहा ॻाल्हि रहिजी वई जो हाणे तव्हां उनखे पूरी पिया कयो मक़सदु इहो थियो न त जेको माण्हू बिदअतूं करे थो बिदअत खे सिंह कोन ॻोठ में परे खां परे थियो बिदअत थी अचे आहे छा मुसीबत बिदअत आहे छा हर उहो कमु दीन में सवाब जी नियत सां कयो वञे जंहिंजो सबूत न अल्लाह जे किताब में हुजे न रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान में हुजे मसलन ॾिसो हींअर जेकॾहिं को शख़्स फोत थो थिए अञा फोत थियो कोन्हे फोत थियण वारो आहे माना आसार नमूनो ॿुधाए थो मिस्किन वञण वारो आहे उनजे मरण खां पहिरीं देगू पहुची समझ में ॻाल्हि कान मरण खां पहिरीं देगू पहुची हुई मोह न आहे त देगू चढ़ियूं कोन ऐं सवाल थो कयां तव्हां खां नाराज़ न थियो छा अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर में माण्हू फोत कोन थिया छा पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी घरवारी फोत कान थी सदन टे न्याणियूं जिंदगी में फोत थियूं सदन सगो चाचो अमीर हमज़ा रज़ियल्लाहु अन्हु शहीद थियो
संदो सगो सोट अली मुर्तजा रज़ियल्लाहु जो भाउ जाफर तैयार रज़ियल्लाहु ताला जंगे मौता में शहीद थियो। सनन ला तादाद असहाबी सगोरा शहीद थिया। ॿुधायो ये कंहिं बद कया ॾेखारियो। खाइण में तो को हर्ज कोन्हे न, पर इन लाइ शर्त आहे त कांड पे जो भत जेकॾहिं अलाह जे रसूल जे दौर में थियो आहे पोइ भले पर आऊं चवां थो क़यामत ताईं तव्हां नथा ॾेखारे सघो। अलाह चए थो त मरण खां पहिरीं ख़र्च कर। وَأَنْفِقُوا مِمَّا رَزَقْنَاكُم مِّن قَبْلِ أَن يَأْتِيَ أَحَدَكُمُ الْمَوْتُ जी ख़र्च कर इन खां पहिरीं जो तुंहिंजे तव्हां कंहिंजे मौत जो वक़्तु अची वञे। अलाह चए थो पहिरीं ख़र्च कर, असांखे पोइ कंदासीं। रब चए थो पहिरीं ख़र्च कर। जामे तिरमिज़ी जी रिवायत आहे अल्लाह जे रसूल फरमायो त आदम जो औलाद चए थो मुंहिंजो माल मुंहिंजो माल मुंहिंजो माल, माना माल जे पोयां आहे। पर अच तोखे ॿुधायां त तुंहिंजो माल आहे कहिड़ो, तुंहिंजी दौलत कहिड़ी आहे। खाई तो हज़म कयो, नवा कपड़ा पाए पुराना कई। असल दौलत तुंहिंजी आहे तो पंहिंजे हथनि सां जेको अल्लाह जी राह में ख़र्च कयो इहो तुंहिंजो माल आहे। बाक़ी पोयां जे करे मरी में ऐं चवां थो त क़ुर जो मुतालो कयो। सूरत फातिह खां वठी सूरत नास ताईं 114 सूरतूं आहिनि। इन में अल्लाह ताला क़ुर में इहो फरमायो त जेकॾहिं कोई शख़्स मरी थो वञे हाणे उनके तलके के उनके छॾियल माल के उनके ज़मीनुनि के अरबपतिया खरबपतिया लखपतिया हज़ारपतिया जेतिरो बि पैसे वारो आहे कीअं विराईंदो, हीउ झगड़ो कीअं ख़तमु कंदो, माल खे कीअं तक़सीम कंदो, मरण वारे जे दौलत खे कीअं पाण में विराईंदो। अल्लाह सभु हिसाब मुक़ररु कयो। मां जो हेतिरो आहे, पीउ जो हेतिरो आहे, ज़ाल जो हेतिरो आहे, मुड़ुस जो हेतिरो आहे, पुट जो हेतिरो आहे, धीउ जो हेतिरो आहे, ॿियो औलाद मरी वियो त सोट जो हेतिरो आहे, हेतिरो फिलाण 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 माना जेतिरा वेठा माइट आहिनि उहे सभु अलाह बयानु पियो करे। पर इहो छो न चयईं त हीउ जेको शख़्स मरी वियो आहे हाणे हेतिरी रक़म छॾे वियो आहे, हिन मां हिकिड़ो पैसो 1000 ते रुपयो, 1000 ते चाराना, 1000 ते हिकु आनू ॾेखारियो। अल्लाह चयो तुंहिंजा ख़ैरात कयोसि, ॾेखारियो। छो इहो इन करे जो जीअं इंसान मरी वियो पोयां हुनजो ताल्लुक ख़तम थी वियो, तुंहिंजी दौलत तोखां हली वई, तुंहिंजी ज़मीन तोखां हली वई, तुंहिंजी मिल्कियत तोखां हली वई, तुंहिंजी विरासत तोखां हली वई, तूं वारिस न रही, तूं वारिस ॿिया थी विया, तुंहिंजो हथ ख़ाली थी वियो। तूं उन शइ जो वारिस आहीं तो जेको अॻियां मोकिलियो। अॻियां मोकिलणा पाण खे का माना शौक़ु कोन्हे। अॻियां मोकिलण जे लाइ अल्लाह जी राह में ख़र्च करण जे लाइ पाण खे को शौक़ु न आहे। बाक़ी मरण खां पोइ इहे उहे माण्हू यकीन कयो पंहिंजे माइटनि लाइ एॾो त ख़र्च कंदा आहिनि, माना खाधा थींदा आहिनि, पोइ 3 ॾींहंनि खां पोइ वरी 8 ॾींहंनि खां पोइ वरी साईं 6 महीननि खां पोइ वरी साईं साल खां पोइ। यकीन कयो तव्हां भले जांचे जो मुंहिंजी ॻाल्हि लिखी छॾियो, ही उहे माण्हू आहे जो जीअरे पंहिंजे पीउ खे कॾहिं जूतो बि कोन वठी, जीअरे पंहिंजे पीउ खे कपिड़ा बि सही कोन पारायो, जीअरे पंहिंजी माउ खे कॾहिं सही इलाज कोन करायो। दुनिया खे ॾेखारण जे लाइ ऐं वरी ॾिसंदा आहियो कि थींदा न खाईंदा जी केरनि मोटर साइकिलनि ते पिजारो कारुनि गाॾियुनि में ऐं कारुनि में अचनि पिया सी पिया खाइण अचनि। अरे हिननि खे खाराइण नथो तुंहिंजे मथां, के मिसकीननि खे खाराई हा। रहियो मसलो ईसाले सवाब जो, छा जेकर माइट टकनि त कोन थो पहुचे, ॻाल्हि सवाब बि उन शइ जो मिलंदो जंहिंजो ज़िक्र क़ुरानी हदीस में आहे। असां ईसाले सवाब जा मुनकर कोन्हे, तोखे ग़लति ॿुधायो वियो आहे। ईसाले सवाब आहे, सवाब पहुचे थो, पर उहो तरीक़ो जेको अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कयो आहे। मसलन सदका जारिया है। सदका जारिया छा आहे? ज़िंदगी में मस्जिद ठाराईंदुसि,
जिंदगी में तव्हां मस्जिद ठारायो, जिंदगी में तव्हां मुसाफ़िर खानो ठारायो, जिंदगी में तव्हां खूह खोटायो, जिंदगी में को नलको लगायो, जिंदगी में का बनी बारो कोयड़ो बाग जेको आहे अल्लाह जे राह में ॾेई वियो। जेसि ताईं हलंदो भले तूं मरी वञ, तूं हलियो वञ दुनिया में, पर ही कम पंहिंजे हथनि सां तूं करे वियो ही तोखे मिलंदो ई मिलंदो। हिकिड़ी औरत अल्लाह जे रसूल वटि आई, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमा फोत थी वई है, पर हिन ते बास जा रोज़ा हुआ, माण्हू बास बासी न त जेकर ही मुंहिंजो कमु थियो हिकिड़ो रोज़ो रखंसि, महीनो रोज़ो रखंसि, 3 रोज़ा रखंसि, पुॼे थो न जेको चवे थो। हाणे ॻाल्हि इहा आहे त बास त बासी रोज़नि जी, पर उहा फोत थी वई, उहे रोज़ा न रखी सघी। रोज़ा रखां अम्मा जे पाण पाण समझ करे तुंहिंजी माउ जो कर्ज़ हुजे त ॾींहुं आहे सी ॾियां हा, चओ पोइ ई उनजा बासठ रोज़ा तूं रखी सघीं थी। मुंहिंजी ॻाल्हि सम्झो त उहे कम जेके शरीयत इजाज़त ॾिना असांखे इनकार कयो। हिते रमज़ान रोज़नि जो मसइलो कोन्हे, पंहिंजा रखनि या माउ जे पारां रखे, पर रमज़ान जा पंहिंजा रोज़ा रखणा न, ॿिए पारां त कोन थो रखी सघे न। ही उहे रोज़ान जेके बास जा हुआ, या वरी जेके रोज़ा हुन मथां लाज़मी रखणा हुआ, कॾहिं चटी ते रोज़ा पवंदा, कॾहिं कहिड़ा मसइला। हिकिड़े शख़्स जो अल्लाह जे रसूल मुंहिंजे वालिद बल्कि हज न कयो आहे, ऐं जे पाण हज कयां, हज बदल करे सघे, पर हाणे सुवाल थो पैदा थिए त मूंखे अल्लाह तबारक व तआला ज़िंदगीअ में हज करण जी तौफ़ीक़ ॾिनी ही, माल बि हुयो, दौलत बि हुई, जवानी बि हुई, बीमारी बि कान हुई, वञी सघिसि थे वेठो, छो जो पाण वटि हज कबो 70 साल खां पोइ। हिकिड़ो हिन पासे झलेसि, ॿियो हुन पासे झलेसि, पोड़े के गेले माना तो अहिड़े या त गाॾी में विहारे पोइ मिस्कीन खे हज कराए। अल्लाह जा बानो केरु गारंटी खणे थो त तव्हां एतिरा साल जीअंदो? हज जवानी जो आहे, हज ताक़त जो आहे। हा उहा अलॻि शइ आहे त तो वटि वाकई 70 साल 60 साल खां पहिरीं गुंजाइश कान हुई, रब त ॾिसण वारो आहे न, पर गुंजाइश तोखे पहिरीं हुई त तूं पहिरीं कर, त सवाब उन शइ जो मिलंदो जंहिंजो क़ुरान हदीस में सबूत आहे। बाक़ी जेके बि ॻाल्हियूं आहिनि अॼु असांजे माशरे में हिकिड़ी बिदअत कान, केतिरियूं बिदअतूं मूंखे ॿुधायो त शादियुनि में केतिरियूं बिदअतूं कयो था, मरण ते केतिरियूं बिदअतूं कयो था। हाणे घणा माण्हू छा चवंदा त जेकॾहिं का माई हमल सां आहे, मरण वारे खे न ॾिसे, छो न ॾिसे? जी हमल ज़ाहिर थी वेंदो। वरी जेकॾहिं कंहिंजो हमल ज़ाहिर थींदो हुजे त चवंदा हुन मरण वारे जे कफन खां ढंगो वधे खणी पंहिंजे हथ में ॿधी वञे त ॿार कोन किरंदो। किथां सिखियायो? इहो तव्हांखे सेखारियो केरु? इहो तव्हां शयूं आंदियूं किथां? वरी शादी में सही लाऊं थो लहे, मथो फाड़ियो छॾी न मिस्किननि जो, मर्द जेको जे ठा इहो बाबा वॾो माना मथो फाड़ियो। वरी अरे गैर मुहर्रम मूंखे साबित करे ॾेखारियो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिं गैर मुहर्रम औरत ते हथ रखियो आहे। हिकिड़ी मस्करी मज़ाक बनाए रखी आहे तव्हां दीन ऐं शरीयत खे। लाऊं थो लहे साईं, हाल ख़राब घोट जो, हाल ख़राब मिस्कीन कुंवार जो, नानू भणंदो, ॾाॾो भणंदो, सोट भणंदो, भाउ भणंदो, पोइ रन जा त माशाअल्लाह ढेर लॻा पिया आहिनि, जेको अचे ठका मथे में। छा आहे बाबा? लाऊं थो लहे। शादियूं पहिरीं कोन थियूं, वीचारो तव्हां क्यों वञा? ही त आदम अलैहिस्सलाम खां वठी सिलसिलो शादियुनि जो हले पियो। नओं कोन्हे जो तव्हां कुझु ॿिया तो त हमरा जी शादी थी आहे, वॾी वॾा टिप ॾींदा। मूंखे ॿुधा त छा कुझु शादियुनि में कोन थो थिए, छा कुझु मरण ते कोन थो थिए? अल्लाह जा बानो ये दीन कोन्हे। शरीयत में उहो अमल क़ाबिले अमल आहे, क़ाबिले क़बूल आहे जंहिंजो सबूत क़ुरान ऐं सुन्नत में आहे। अल्लाह जी सही बुखारी जी रिवायत आहे, 3 माण्हू रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर आया। माण्हू कहिड़ा? तूं मेरा मूं जहिड़ा न, सहाबी हुजनि।
पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर आया। घर में अल्लाह जा रसूल मौजूद कौन हुआ? उम्महातुल मोमिनीन, मोमिनन जो मायन, यानी पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घर वाली मौजूद हो। अर्ज़ कयो असां के अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नफली इबादत के बारे में बुधायो। फर्ज़ी तो असां खे ख़बर आहे, पर नफली इबादत जेतिरो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर वारनि खे मालूम आहे ॿियनि खे त कान हूंदो। घर वारनि ॿुधायो त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रातुनि जो जागन भी था ऐं निंड भी कनि था ऐं इबादत भी कनि था, ताक़ी तो कर पढ़नि था। घर वारनि ॿुधायो त अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रमज़ान खां सवा नफली रोज़ा रखनि भी था, नथा बि रखनि। ऐं घर वारनि ॿुधायो त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शादियूं कयूं आहिनि, निकाह कया। ये गाने बुधण खां पोइ कालम तकालू हदीस लफ़्ज़ ॼण त हुननि इन्हनि खे अमलनि खे घटि सम्झो। कहिड़े हवाले सां? अल्लाह जे रसूल जो शान त आला आहे, हिन में कोई शक बि कोन्हे। असांजो अक़ीदो आहे, माण्हू भले कुझु चवनि हुन सां का परवाह कान्हे। असांजो इहो अक़ीदो आहे त हिन काइनात में मखलूक में मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जहिड़ो कंहिं बि माद नाहे जहिड़ो, पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान जहिड़ो न को आहे न थींदो। हाणे उन मां टे शख़्स जेके आहिनि वाइदो था कनि ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा घर वारा ॿुधी रहिया आहिनि। उन मां हिकिड़ो तो चवे त तव्हां हिन ॻाल्हि ते गवाह थिजो ऐं हमेशह राति जो इबादत कंदुसि, आराम कोन कंदुसि। राति जो सॼी राति अल्लाह जी इबादत कंदुसि। हाणे ईमानदारी सां ॿुधायो का ख़राब ॻाल्हि हुई? पाण वांगुरु त कोन्हे, पाण वारो दौर त माशाअल्लाह मोबाइल जो दौर आहे, सॼी राति जाॻूं पिया। निंड त वई फिटी, निंड के पाण मोकल ॾिजे, बा निंड तूं हलियो वञ मोकल ते, आऊं आहियां हींअर जाॻल। ऐं जाॻण लाइ त हाणे औज़ार माशाअल्लाह तमामु हथ अची वियो आहे, केॾो बहितरीन आहे। ॾिसी तुंहिंजूं अखियूं कीअं ठरंदियूं आहिनि। ऐं सम्झां थो ईजाद करण वारे खे राति ॾींहुं दुआऊं कंदा हूंदो, यार शइ असांखे भली न इहो। उहो चवंदा न कंहिं ज़माने में चवंदा त जेकॾहिं को माण्हू चङी हालत सां 5 ई हिन जूं गेह में आहिनि, पर आउं चवंदी आहियां तव्हां माशाअल्लाह पूरा देग में आहियो, तरो ईअं न कम छॾाइजी विया, छॾाइजी भले छा कुझु वियो, ही लॉब में पूरे ॻोठ में घुमे वियो, आवाज़ न करे वधीक भाउ कोन थो पुछां, नाराज़ न थिजो। त ही सहाबी छा थो चए? अल्लाह जी इबादत ततजाफा जुनूबहुम अनिल मदाजि'i यदऊन रब्बहुम खौफन व तमअन व मिम्मा रज़क़नाहुम युनफिकून। अल्लाह रात की इबादत करने की तारीफ तो करे, मुजाबाना रात में पासरा तो जुदा हो जो बिस्तरन था। ये दूर रब्बहुम खौफन व तमअन कि पंहिंजे गुनाह के याद कंदे, पंहिंजे रब जे साम्हूं बीहंदे, पंहिंजे अखियुनि मां लुढ़क वहाईंदे, पंहिंजे रब खां इस्तग़फ़ार कंदे, उन खां माफ़ियूं घुरंदे नज़र ईंदा। कॾहिं रुकू जी हालत में तराहुम रुकान सुजदा, कॾहिं रुकू में ॾिसंदे त कॾहिं सजदे में ॾिसंदे। वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुजदन व क़ियामा, मुंहिंजनि ॿारनि जूं रातूं गुज़रनि थियूं, कॾहिं क़यामत जी हालत में त कॾहिं सजदे जी हालत में, कि मुंहिंजा ॿार जूं बिस्तरनि खां परे हूंदा, पुकारींदा आहिनि पंहिंजे रब खे ख़ौफ़ सां ऐं उमीद सां। ख़ौफ़ इहो आहे त यार पकड़ न थिए, उमीद आहे त मन अल्लाह मुंहिंजी इहा दुआ क़बूल करे, मुंहिंजी इबादत क़बूल करे। व मिम्मा रज़क़नाहुम युनफिकून, कि जेको रिज़्क़ ॾिनो अथऊं उन मां ख़र्च कंदा आहिनि। मुंहिंजनि ॿारनि जी आदत आहे त इहे
मुझी राह में ख़र्च करण वारा, मुझे सामू बादान वारा, मुझे सामू बीहण वारा, मुझी इबादत करण वारा, मुझे किताब की तिलावत करण वारा हुंदा। ये छा तो चए सॼी रात अल्लाह जी इबादत करो। ठीक है। वरी ॿियो शख़्स छा थो चवे, तव्हां इन ॻाल्हि ते गवाह रहिजो त आऊं कॾहिं बि रोज़ो कोन छॾींदुसि, माना हमेशह रोज़ा रखंदो रहंदुसि, पूरी जिंदगी रोज़नि में गुज़रंदी। हालांकि पांडे जी रमज़ान या ईद हुई कोन्हे त पंहिंजो मुंहुं एतिरो मिलायो, हमारा जो मुंहुं में खैर था हाँ यार बंदा रमज़ान पियो अचे, अरे ॾाढे रमज़ान पियो अचे, तोखे रमज़ान करे जातो खाधा तोखे साॻिया मिलंदा, घर में मानी पचाई, दुकान शहरनि में तोखे मानी मिले, होटल ते मिले, समोसा मिलनि, पकोड़ा मिलनि, बेकरी जा बिस्किट मिलनि, हर शइ खाइण लाइ अथई। हिन महीने खे तो मज़ाक सम्झो आहे छा? फुतिहत अबवाबु समा, फुतिहत अबवाबुल जन्नत, गुलिकत अबवाबुन नीरान, वलिल्लाहु उत्का मिनन नार ज़ालिका कुल्लु लैल। रमज़ान जी बरकत सां अल्लाह तबारक व तआला आसमान जा दरवाजा खोले छॾींदो आहे, रहमत जा दरवाजा खोले छॾींदो आहे, जन्नत जा दरवाजा खोले छॾींदो आहे, जहन्नम जा दरवाजा बंद कंदो आहे। वलिल्लाहु उत्का मिनन नार, अल्लाह ताला रोज़ाना रात जो बगैर के नागे जे केतिरनि माण्हुनि खे रमज़ान में जहन्नम आज़ाद थो करे। हेॾो महंगो अची वञे, असांजो मोह लही वञे त असांजी निभाग खां सवा, असांजी बदबख्ती खां सवा, असांजी शूमी खां सवा ऐं ॿियो छा थो चई सघे। ही साहबी छा थो चए, ऐं हमेशह अल्लाह जे लाइ रोज़ा रखंदुसि, कॾहिं बि रोज़ो कोन छॾींदुसि। टियों छा थो चए, ऐं कॾहिं बि शादी कोन कंदुसि। कहिड़ी नियत सां? दीनदारी जी नियत सां। माना शादी कबी त हिकु खां ॿ मामिलो वधंदो वेंदो त दुनियादारी अख्तियार करणी पवंदी। जॾहिं दुनिया में घिरी पवंदासूं त दीनदारी निकिरी वेंदी। अकेलो माण्हू हूंदो, अल्लाह अल्लाह पियो कयो वेठो हूंदो, मिले तो मिलियो, न मिलियो त ठीकु आहे, को मसलो कोन्हे। बहरहाल ये टई ॻाल्हियूं टई वाइदा करे पंहिंजे घर जा विया। अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं घर आया, उम्महातुल मोमिनीन ॿुधायो, साईं तव्हां घर में कोन हुया त तव्हांजा टे सहाबी आया ऐं ही ॻाल्हियूं करे ते विया, ही वायदा करे विया आहिनि। पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम टिनि खे घुरायो, भलियो ख़बर घर आया हो छा? जी साईं। अकुल तुम कदा व कदा, मूं ॿुधो आहे त ही ॻाल्हियूं मुंहिंजे घर करे विया आहियो। सी बिल्कुलु असां कयो। फरमायो कसम आहे उन ज़ात जो जंहिंजे हथ में मुंहिंजो साहु आहे, मुंहिंजी जान आहे, जेतिरो ख़ौफ़ मूं मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो आहे, दुनिया में ॿिए कंहिंखे नथो थी सघे। जेतिरो अल्लाह जो ख़ौफ़ मूंखे आहे, ॿिए कंहिंखे नथो थी सघे। पर ओ मुंहिंजा साहबी, इन जे बावजूद आउं आराम बि कयां थो ऐं निमाज़ बि पढ़ां थो, तहज्जुद। इन रब जे ख़ौफ़ जे हूंदे बि रमज़ान खां सवा नफ़ली रोज़ा रखां बि थो ऐं नथो बि रखां। ऐं मूं शादियूं कयूं आहिनि, निकाह कया आहिनि ऐं पंहिंजे घरवारनि जूं ज़रूरत ज़िंदगी पूरी थो कयां। आख़िरी ॻाल्हि हदीस जी, फमन रगिबान सुन्नती फलैसा मिन्नी, जंहिं मुंहिंजे तरीक़े खां मुंहुं मोड़ियो, मुंहिंजी सुन्नत खे छॾे ॾिनाई, उहो मूं मां कोन्हे। गौर कर मुसलमान, ही जे तो ताऊं सॼी राति अल्लाह जी इबादत कंदो, फरमाए जेकर तो सॼी राति इबादत कई, सवाब त तुंहिंजा, सवाब त परे जी ॻाल्हि आहे, मुंहिंजो तोसां को ताल्लुक ई कोन्हे। जंहिंसां पैगंबर सां ताल्लुक तोड़े छॾे त छा उनजा अमल क़बूल थींदा? जे तो सॼी उमिरि रोज़ो रखियो आहे, मुझे तो को वास्तो कोन्हे। जेकॾहिं तो शादी सॼी उमिरि इन करे न कई त हिन में दीनदारी आहे, त पोइ मूंसां तुंहिंजो को ताल्लुक कोन्हे। त मालूम छा थियो त अमल केॾो सुठो छो न हुजे, अमल सुहिणो केॾो छो न हुजे, पर जेसीं ताईं उन अमल जो सबूत अल्लाह जे कलाम में, मोहम्मद रसूल जे फरमान में न आहे, त यादि रखजा इहो अमल कंहिं कम जो कोन थियो।
मुसनद अहमद की रिवायत है, इब्न माजा के अंदर, जामे तिर्मिज़ी के अंदर, अबू दाऊद के अंदर, निसाई के अंदर या रिवायत के मिलंदी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को शख्स जे तो मुलाकात तो करे पान मिली करे फरमायो तो सा मुलाकात थियल है। अर्ज़ के साईं ताके याद हुंदो अगे साल ता सा मिली बियो तो पान फरमायो तो सा को मामलो हो छा न चिपो कमजोर साल आयो अगे साल मुसा मिले हुई तू माशाल्लाह सेहतमंद हुई तुझी सेहत बेहतरीन हुई हियर सेहत तुझी खराब भी लगे कमजोरी नजर भी अचे चोण लॻो सही ॿियो त कोन्हे बाक़ी एतिरो ज़रूर आहे जॾहिं खां बि जुदा थियो आहियां तव्हां खां अॼु पूरो साल थियो आहे अॼु ताईं मूं हिकिड़ो रोज़ो बि नाहे छॾियो ॻाल्हि खे सम्झो केसताईं पूरो साल थियो आहे मूं पूरे साल जा रोज़ा रखिया आहिनि जेके अरब कंट्री में विया आहिनि जेके मके मदीने ॾे विया आहिनि अल्लाह असां सभिनी खे तौफ़ीक़ ॾे मस्जिद नबवी ॾे वञण जे लाइ ऐं अल्लाह जे घर काबतुल्लाह जे लाइ उन्हनि खे ख़बर आहे त उते गर्मी छा आहे ही एसियूं एयर कंडीशन हाणे जी इजाद आहे न उन ज़माने में कोई शइ कोन हिते रुगो पाण थोड़ी गर्मी थींदी आहे हालत केॾी थींदी आहे उन पथरीली ज़मीन ते हेॾे गरम ज़मीन ते जिते 55-60 ते वञी डिग्री करे माना ते वॾी थिए गर्मी हिन सहाबी खे आफरीन आहे पूरो साल रोज़ा रखिया अथसि ऐं कमज़ोरी जी गवाही मुंहिंजो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कयो वाकई तूं कमज़ोर थी चुको मोट छा मिली पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जवाब छा मिलियो ओ मुंहिंजा सहाबी जी अल्लाह रसूल कि तोखे हिकिड़े रोज़े जो बि सवाब कोन मिले ॻाल्हि मुंहिंजी मुंहिंजो ख़ाला सिंधी में सादी ॻाल्हि आहे ॿुधा छो तोखे कंहिं चयो रोज़ा रख माना पंहिंजे मन सां दीन में शरीयत में को सवाब कोन मिलंदो हिन शख्स पंहिंजी मर्ज़ी सां रोज़ा रखिया नियत कहिड़ी हुई मूंखे सवाब मिलंदो अॼु बिदअत करण वारो नियत कहिड़ी रखंदो आहे ही जे मूं अमल कयो त मूंखे सवाब मिलंदो ऐं इहो अमल जेकॾहिं क़ुरान हदीस में आहे पोइ त सवाब जी नियत रखे जे न आहे हलता का हदीस गाशिब वजूह यौमइज़िन खाशिया आमिलतुन नासिबा तस्ला नारन हामिया जी अमल करे करे थकजी पिया हूंदा अमल करे करे हमरा एतिरो थकजी पिया पर भड़कंदड़ बाह में दाख़िल किया वेंदा छो इन करे जो इहो अमल इन जो क़ुरान ऐं सुन्नत मुताबिक़ कोन हुयो त मुंहिंजा मोहतरम अॼु जेकॾहिं को बि असां अमल अहिड़ो कयूं पिया उनखे तव्हांखे दावत था ॾियूं त बराए महिरबानी उन अमल खे भेटायो क़ुरान सां उन अमल खे भेटायो अल्लाह जे रसूल सां या हदीस सां जेकॾहिं इन्हनि ॿिन्ही में हिन जो सबूत आहे अमल कंदो रह पर जेकर न आहे अॼु इन ॻाल्हि खां रुकिजी वञ ऐं इन में ई असांजी तव्हांजी बहितरी आहे बसि अल्लाह खां दुआ आहे त रब साईं मूंखे तव्हांखे असां सभिनी मुस्लमाननि खे सही माना में क़ुरान ऐं सुन्नत में तौफ़ीक़ अता